नमस्कार, मैं शीतल शर्मा, PhD scholar, Dogri department, Jammu university. मैं अज्ज तुसें सारें गी मकर संक्रांति दियां मतियां मतियां बधाइयां दिन्नी आं। अज्ज जेह्ड़े आ ओह् सूर्य देव दियां दो राशियां मन्नियां जंदियां न, इक मकर ते दूसरी कुंभ। अज्ज सूर्य देव जेह्ड़े न ओह् अपनी राशि च आए न, जिसगी अस मकर राशि आखने आं। ते अज्ज दे ध्याड़े पर दान पुन्न करने दी परंपरा जेह्ड़ी ऐ ओह् चलदी आई ऐ। इसदे पिच्छे इक कथा बी ऐ जेह्ड़ी कि सूर्य देव ते शनिदेव कन्नै जुड़ी दी ऐ। शनिदेव सूर्य देव दे पुत्तर न ते आखेआ जंदा ऐ, नेईं, एह् संस्कृति, साढ़ी भारती संस्कृति दा इक हिस्सा गै मन्नी लैओ कि जि'यां गै पुत्तर जेह्ड़ा ऐ ओह् बड्डा होंदा ऐ, उसदा ब्याह् होंदा ऐ ते उसदी इक अपनी क्रस्त बस्सी जंदी ऐ ते ओह् अपना परिवार लेइयै अलग होई जंदा ऐ। ते अगर अज्ज दे दिन अलग होए दा कोई पुत्तर जेह्ड़ा ऐ ओह् अपने पिता गी अपने घर बलाइयै उं'दा आदर सम्मान करदा ऐ जां उ'नेंगी रुट्टी खलांदा ऐ ते इसदा बड़ा पुण्य मन्नेआ जंदा ऐ। इ'यां गै पुराने च बी होएआ हा, जि'यां मतलब शनिदेव जिसलै सूर्यदेव कोला अलग होए होङन ते उ'नें वापस बुलाया होग अपने पिता गी अपने घर, ते उस दिन कोला इस दिन दी शुरुआत होई दी ऐ, जिसगी अस मकर संक्रांति बी आखने आं। ते अगर तुस पुण्य दी प्राप्ति चांह्दे ओ ते अपने अपने पिता गी घर बलाइयै उं'दा आदर सम्मान करो, उं'दी सेवा करो, ते तुसें सारें गी पुण्य मिलग, ना सिर्फ पुत्तर गी बल्कि पिता गी बी इसदा पुण्य मिलग। ते इसदे कन्नै गै में पुच्छ गिच्छ चैनल दे जेह्ड़े बी मेकर्स न, उ'नेंगी बी मतियां मतियां बधाइयां दिन्नी आं कि कल साढ़े लोह्ड़ी दे पर्व ध्याड़े उप्पर उ'नें इस चैनल दी शुरुआत कीती ऐ। अज्ज उं'दा दूसरा दिन ऐ ते में चाह्ङ कि डोगरी भाशा दे प्रचार प्रसार आस्तै उ'नें जेह्ड़े बी अपने उद्देश्यें गी लेइयै इस चैनल दी शुरुआत कीती ऐ, ओह् इस च कामयाब होन, उ'नेंगी सफलता मिलै। ते मेरे बल्लों इक बारी परतियै मकर संक्रांति, लोह्ड़ी ते पुच्छ गिच्छ चैनल्स दे मेकर्स गी मतियां मतियां मबारखां, बधाई। ते ओह् अपने जेह्ड़े बी उद्देश्य लेइयै इस चैनल गी उ'नें बनाया, उस च उ'नेंगी कामयाबी मिलै। मेरी तरफा ऑल the best. नमस्कार।